करे बर। ब्लॉगर छोड़त हूँ, सब्जी बेचहूँ अब। हाँ? सब्जी बेचहूँ, ब्लॉग छोड़हूँ। हाँ। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला मोर यूट्यूब के चैनल मा रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली बड़े मन ला प्रणाम और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार हे। त संगवारी हो, आज हरे 26 जनवरी, मतलब कि गणतंत्र दिवस। त सबो मोर जम्मो संगवारी मन ला 26 जनवरी के बहुत बहुत बधाई हवे, गाड़ा गाड़ा शुभकामनाएं हवे, है ना। त संगवारी हो, आज 26 जनवरी हरे ना, त हमर बिरगांव मा तको आज मेला मड़ई लगथे, है ना। तो फिर मेला मड़ई जो लगथे ना, वो ह लगथे बुधवारी बाजार मा, बिरगांव के मेन मार्केट हे, मतलब बुधवारी बाजार, वहाँ पास लगथे मेला हा। तो फिर आज पति देव हा जाहूँ अइसे करके बोले हवे मेला मड़ई, पर महूँ ल बोलत रहिसे, जिद करत रहिसे एकदम कि चल चल अइसे करके, पर मेहा तो बोले हूँ, मेहा तो नहीं जाऊँ, तहीं चले जाबे अइसे करके बोले हूँ। ता देखत हन ओ जाही कि नहीं, अगर ओ जाही मेला मड़ई ना, ता आप मन ला मेहा देखाहूँ मेला मड़ई कइसे होथे हमर बिरगांव के तेला अइसे करके, है ना। त संगवारी हो, आज 26 जनवरी हरे ना, त कोन अभी तो फिलहाल स्कूल मन ह सब बंद बंद चलत हे अभी, मतलब कोरोना काल चलत हे, तेकर कारण, है ना, बंद कर दे हे अभी सबो स्कूल मन ला। पर हमन जब स्कूल समय में रहे ना, मतलब कि मैं ह अपन स्कूल समय में जब जावत रहे हूँ, त आज के दिन मस्त डांस वांस होए अउ वो मिले सेव अउ बूंदी, है ना, जे बहुत ही अच्छा लगथे। अउ मैं तो बहुत खुश हो जावों जी, 15 अगस्त अउ 26 जनवरी आए त करके जो सेव अउ बूंदी के जो टेस्ट रथे ना, वो बहुत ही ज़्यादा टेस्टी लगथे अउ मोला तो बहुत ही ज़्यादा पसंद हे भाई, है ना। तो अभी 26 जनवरी होए अउ 15 अगस्त होए ना, त महूँ ह अपन स्कूल मन म पार्टिसिपेट करव, मतलब कि भाग लूँ। एदे कांटा ह चिपक गे फूल के, तो फिर महूँ ह पार्टिसिपेट करव, मोला बहुत अच्छा लगे इसने मने फंक्शन मन में अटेंड करना। तो फिर महूँ ह गीत वीत गाँव, है ना। तो फिर कौन सा गीत गाँव, भूल आप मन ला, चलो आज सुना देत हूँ। तो चलो सुना संगवारी हो। एदे जगह सुनाहूँ, एदे जगह अंधियार आवत हे वो। ए जगह ठीक आवत हे नहीं, तो चलो सुनात हूँ। जो मोर फेवरेट गाना हे, जो मैं अपन स्कूल समय में गाहूँ, तेला सुनात हूँ, ठीक है। ऐ मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। ऐ मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। जब घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी आज़ादी, जब तक थी सांस लड़े वो, जब तक थी सांस लड़े वो, फिर अपनी लाश बिछा दी। ऐ मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। तो ये वाला जो सॉन्ग रहिसे, मोर बहुत फेवरेट सॉन्ग रहिसे। एला ना हमेशा मैं हा 26 जनवरी तो 15 अगस्त म गाँव, अउ मोर सर मन भी ना तोर आवाज़ ह बहुत अच्छा लगथे रीना, अइसे करके ना ये वाला सॉन्ग ला गवाएच मोला, है ना। तो फिर ये वाला सॉन्ग ला अपना सुना डले हूँ संगवारी हो। तो अभी मैं आ गे हूँ अपन छत के ऊपर में ब्लॉग बनाए के लिए, अउ ला ले हूँ चना भुट्टे, देखो। तो ये ला ले हूँ, अभी के समय में चलत हे हरियर हरियर मस्त चना बुट दाने दाने में, रीना के नाम चना बुट में, है ना। तो अभी मैं आ गे हूँ ऊपर में, पति देव बोले हूँ भैया मोर बर ले दे, मोर बहुत खाए के मन लगत हे, तो करके अउ ला दे हूँ मेहंदी। ये देखो, आप मन सोचत हो कि मेहंदी काबर लगावत हे, 15 अगस्त तो आज हरे, तो दीदी मेहंदी काबर लगावत हे? तो बता देत हूँ, सॉरी, 26 जनवरी तो आज हरे, पर दीदी ह मेहंदी काबर लगाथे, एला आप मन सोचत हो, है ना। तो मैं हा एला आज बहुत ही, मतलब कल बहुत ही स्पेशल दिन हरे मोर लिए, तेकर कारण मैं हा लगाने वाला हूँ मेहंदी, है ना। अउ आप मन ला एक ठे और दिखा देत हूँ, हमन ला बताए रहे ना कि हमर ऊपर छत में बहुत बड़े बड़े गुलाब खिलथे, जब फूलही त दिखाऊँ करके। तो देखो, मस्त बड़े बड़े गुलाब खिलथे, आप मन ला बैक कैमरा से दिखात हूँ, ठीक है। तो ये हरे हमर घर के गुलाब के पेड़, जेला मम्मी ह लगाए हे टंकी म। तो एला अभी बहुत सारा कली मन पकड़े हे, देखो, देखो, मस्त अभी कली मन पकड़े पकड़े हे। अउ ये हरे सबसे बड़े गुलाब, बहुत बड़े जन खिले हे, है ना, बहुत बड़े से ये वाले गुलाब ह। अभी ये दे, ये मन कली मन अभी पकड़े पकड़े हे, अउ ये वाला अभी नवा अउ खिलत हे दे। ये दे, पूरा कली मन पकड़े हे, मस्त दिखत हे गुलाब मन ह। तो चलो फिर अब मैं लगा लेत हूँ अपन हाथ में मेहंदी, है ना। चलो मेहंदी लगा के स्टार्ट करथन, काबर कि रात के समय में मोला टाइम नहीं मिले, खाना वाना बनाई, फिर परसई में टाइम नहीं मिले, तेकर कारण अभी एक ठो हाथ में लगा लेत हूँ। अउ रात में ना थोड़ा टाइम हो जी, काबर कि एक हाथ में सूखी, ओकर बाद में दूसरा हाथ में लगाबे ना, दोनों हाथ में एक साथ नहीं बन सके, है ना। तेकर कारण पहली अभी दोपहर में एक ठो हाथ में लगा लेत हूँ, ओकर बाद दूसरा रात में लगाहूँ। तो चलो फिर लगाथन एला। संगवारी हो, अब मैं मेहंदी लगा के स्टार्टिंग कर चुके हूँ। देखो, अभी छोटे से बस लगे हे, मैं छोटे से ही लगात हूँ, ज़्यादा बड़ नहीं लगावत हूँ, है ना। तो चलो फिर लगात हूँ। तो चलो संगवारी हो, पूरा मेहंदी लगा लेत हूँ, ओकर बाद ना आप मन ला एक डिजाइन दिखात हूँ, है ना। अगर पूरा मेहंदी आप मन ला बनावत बनावत दिखाऊँ तो टाइम बहुत ज़्यादा हो जाए, आप मन ला देखे में बोर लग जी, तेकर से अच्छा पूरा मेहंदी बना लेत हूँ, ओकर बाद आप मन ला मैं हा डिजाइन ला पूरा दिखात हूँ, ठीक है। तो ये हरे मोर मेहंदी के आगे के डिजाइन, तो ये लिखा है विक्की की दुल्हनिया लिखा है, है ना। और इस साइड बनाहूँ डिजाइन जो थोड़ा फैले टाइप हो गए हवय, पहले अच्छा दिखत रहिस, पर ऐसे मोड़े हो ना करके यहाँ फैले टाइप हो गए। और ये हरे पीछे के डिजाइन। तो मोर मेहंदी ह पूरा बन के तैयार हो चुके हे। तो संगवारी हो, अभी हो चुके हे शाम और मोर मेहंदी भी लग के रे सूख तक हो गए हे, है ना। मैं जल्दी ये धो देथों, काबर कि एकदम ज्यादा करिया रथे मोर मेहंदी के। कैसे जी? अब मोर पति देव हो गए हे मड़ई में जाए के लिए तैयार। तैयार हो गए भैया। वो काम ही ठहरावे जी। तो संगवारी हो, आज हमर गांव के मड़ई मेला हरे, तो जावत हूँ वहाँ। लगे त नहीं लगे तो पता नहीं है, तब जावत हूँ मैं यहाँ। चेक करके आवे ना जी, काबर कि कोरोना चलत ना, त भीड़ वीड़ तो उतना अलाउ नहीं है। हो सकथे कोरोना के कारण नहीं भी लग सकत है, लेकिन हर साल की तरह ये साल भी लगना चाहिए मोर ख्याल से। हर 26 जनवरी को लगथे। हमर गांव के मड़ई रहिथे। हाँ। मतलब बिरगांव के। हाँ, तो वही ला आप मन ला दिखाई, है ना, मैं नहीं जावत हूँ, यही बस जावत है। तो वहाँ कैसे मेला लगथे, मड़ई लगथे, हमर बिरगांव के, तेला घुमा के लाबे ना जी। नहीं लगी तो का कहूँ, सब्जी लेके आहूँ। सब्जी भी लेवई हो जाही, मड़ई घूमे भी तको हो जाही। कैसे? दोनों हो जाही। हाँ, तो मेला में, मेला लगी तो मोर का मिठाई लाबे? का मिठाई लाबे? ते जो बोल। हाँ, रखिया पाक। रखिया पाक? हाँ, वही लाबे, अच्छा लगले। तो ठीक है संगवारी हो, मैं चलत हूँ अब मड़ई में, एकर डिमांड ला पूरा करे लगही। रखिया पाक ला मेला लगे चाहे मत लगे, लेकिन एक रखिया पाक खोज के लावा लगही लगत है। तो चल ठीक है, जा, शाम हो, ठीक है? ओके। बाय बाय। मैं कार्रवाई करता हूँ, मौसम जाही ना। अच्छा। तो ये हरे हमर बुधवारी बाजार के मेन गेट हरे, है ना। तो ये अच्छा समय में पहुँचे रहिसे, वतने समय ही ना मड़ई वाले मन ह अपन मड़ई निकाले रहिसे। तो एमन हरे मड़ई देवता, जो बड़े-बड़े थोड़ा खंबा टाइप में बनाए हे ना, वो हरे मड़ई देवता हरे। तो फिर जो राउत रथे, ओ मन ह अपन जो नाचा गाना करत हे ना, ओला, भगवान जी ला परघावत हेवे पूजा पाठ करके। तो मेला मड़ई मन ह तो शुरू हो चुके हे, भगवान जी के आए के बाद में ही मेला मड़ई मन ला शुरू करथे ना। तो देखो कतना ज्यादा भीड़ हेवे, बहुत ज्यादा। तो चलो संगवारी हो, आप मन ओरिजिनल आवाज म सुनव। तो संगवारी हो, पति देव ह मड़ई ले आ गे हे अउ हमन मन बर ला हे एक करिया झिल्ली म खउवा ला हे। मुर्गा है, मुर्गा। मुर्गा नो हरे है ना, मुर्गा ले तो मैं छूते नहीं। तो ये साइड खउवा मन अउ हवय, ते खउवा मन ला मैं निकाल रहे हूँ। तो बड़ा, आलू चिप, ठीक है, आलू गुंडा, बड़ा, समोसा, समोसा सब चीज ला ला के रख डले हे। तो अभी मैं देत हूँ पापा ला, है ना? अबे मन कहाँ रे? अबे डहान आहे हमर साला, देखो मड़ई मनाबर, लेकिन पिछुआ गे, मैं चले गे रहूँ तब ऐसे। कैसे जी? हाँ। तो अभी हो जाबो मड़ई, कैसे? अब नहीं जाना, अब खाली। नहीं जा। माहौल खत्म हो गया ना। माहौल खत्म हो गई कैसे? माहौल खत्म हो गया बोलत हे, नहीं जाऊँ बोलत हे। त मड़ई ले जो ला हे ना पति देव ह, तेला पापा अउ पति देव अउ एदे मोर भाई जो आहे, ओमन सब झन मड़ई के अपन अपन नाश्ता करे बर बैठ गे। मोला पूछत तको नहीं, अकेला अकेला खावत हस। तोला खा के देवा। मतलब? चल मोटी। अरे रखिया नहीं लास, रखिया पाक। है ना? हवे? अच्छा। तो चलो खाओ भी। त संगवारी हो, आप मन ला एक चीज देखात हों, आप मन ला देख के बहुत ज्यादा हंसी आही। वो चीज का हरे, चलो दिखाओ। चलो तो फिर देखा ही देथन आप मन ला। तो ये देखो संगवारी हो, सब्जी वाली। ए सब्जी वाली, तोर का नाम है वो? रीना देवांगन। ये पूरा सब्जी के पसरा लगा ले, देखो, ये देखो। तोला कौन सा सब्जी लेना है, तेला बता। कतना रुपया किलो हरे वो टमाटर हा? 50 रुपया किलो टमाटर हे। हैं? 50 रुपया किलो टमाटर हे। कोन लिही तो सब्जी ला, अब्बड़ महंगा देथस। भारी महंगा देथस। वाह, हैं? त हमर तिवरा भाजी, तिवरा फरे हे त नहीं देबो कले, बताओ। 20 के 2.5 किलो चलत हे बाजार में, बहुत लबारी मारत हस ते, है ना? त ते हा ब्लॉगर कर लेवत हस। भाग ना, ठगथस ते हा। ब्लॉगर कर लेवे त महंगा मिलबे करी भैया, ऐसे वैसे कर थोड़ी ना लेवत हस। ये देखो संगवारी हो, कितना सारा सब्जी के पसरा लगा के बैठ गए हो, फिर घरे में बैठ गए हैं। काली बाजार लगाहूँ ना तेरे। कैसे? कल बाजार लगा के तैयारी हरे का? हैं? हाँ। बढ़िया रे। अब ब्लॉगर व्लॉगर छोड़त हस का ब्लॉगिंग करे बर? ब्लॉगर छोड़त हों, सब्जी बेचहूँ अब। हाँ? सब्जी बेचहूँ, ब्लॉग छोड़हूँ। हाँ। त तोला का लेना है? त संगवारी हो, देखो ना कैसे सब्जी के मंडी लगा के बैठ गए हैं, देखो। और 50 रुपया किलो बोलथे टमाटर ला, जबकि बाजार में चलत हेबे 20 के 2.5। 20 के 2.5 किलो चलत हे और 50 रुपया किलो बोलत, बता कौन ली एकर जगह? हम घर में बेचत, हैं? बाजार में थोड़ी ना बैठे हन। असने तो कस्टमर नहीं आही रे तोर पास। सब आथे। तो संगवारी हो, ए है ना, इसने मजाक करत रहिस हे, सब्जी लाहे ना, तिही म ले दे, अलग अलग करे बर झिल्ली म पैकिंग करके डालहूँ फ्रिज म, इसे करके ना सब ला अलग अलग करत हूँ, काबर कि झोला म सबो सब्जी मन मिक्स रहिस ना, ओकरे कारण तो सब ला अलग अलग करत हूँ। एक काने बोलत हे कि सब्जी ये बेचत हे या करके, पर सब्जी उब्जी नहीं बेचत हूँ, मात्र ये सब्जी मन ला अलग करत हूँ। तो चलो फिर सब्जी मन ला अलग कर लेत हूँ, ओकर बाद में फिर आप मन से मिलथन। तो संगवारी हो, खाना पीना भी हो चुके हे, मांजना धोना भी हो चुके हे, घर के थोड़ा बहुत काम बुता रथे ना, मतलब कि खाना ना बनावे, पूरा बिखर बिखर रथे ना बर्तन मन ह, उ मन ला साफ सफाई सब कर कुरा के आ गए हूँ अपन रूम म, है ना। तो संगवारी हो, आज के मोर ब्लॉग वीडियो ह बस अतने तक रहिस हवे। त आप मन दो मोला विदा। त संगवारी हो, अगर आप मन ला मोर ब्लॉग वीडियो पसंद आ गए होही ना, त लाइक कर दो, शेयर कर दो, कमेंट कर दो, अउ आप मन ना हमर चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, अउ यूट्यूब के घंटी के बेल आइकन में संगवारी हो ऑल मा प्रेस कर लूहू, ताकि जब वो नवा नवा वीडियो आए, तेकर नोटिफिकेशन आप मन के पास मा पहुंच सके। तो रात ज्यादा हो गए, गुड नाइट संगवारी हो, बाय बाय, जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़।